है, बहुत अच्छी डीपी जल कंपनी है। 4 महीने से ड्यूटी कर रहे हैं, यहाँ पेमेंट मिलने पे नहीं है। ಇವಾಗ ಲೇಬರ್ ಕೋರ್ಟಿಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೀವಿ। लेबर कोर्ट जाने से क्या फायदा है? 4 मंथ 6 मंथ 1 साल बाद सैलरी मिलेगा, उस सैलरी का हम लोग क्या करेंगे बोलो? डेट पे डेट दे रहे हैं। और दूसरी बात सर, हम लोग इतने छोटे एम्प्लॉय हैं कि अपने घर की उतना रिकवरी नहीं कर पा रहे हैं। जो घर की समस्या है, किसी के घर में बूढ़ी माँ बीमार है, किसी का बाप मर गया, वो घर गया। मेरा बच्चा आज भूखा है, मैं उसको 3 मंथ लेटर मतलब खाना देता हूँ, तो उसमें क्या फायदा? ಕುಂಜಾಲಕಟ್ಟೆಯಿಂದ ಚಾರ್ಮಾಡಿಯ ತನಕ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಹೆದ್ದಾರಿಯಲ್ಲಿ ಓಡಾಡೋಕ್ಕಾಗೋದಿಲ್ಲ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಒಂದು ಕಡೆ ಆದ್ರೆ, ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಹೀಗೆ ಕೂಗಾಡ್ತಿರುವಂತ ನೌಕರರು ಬಹಳ ವಿಶೇಷವಾಗಿ ನೌಕರರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ರೊಚ್ಚಿಗೆದ್ದಿದ್ದಾರೆ. ಏನು ಅಂತಂದ್ರೆ, ಕಳೆದ 4 ತಿಂಗಳಿಂದ 3 ತಿಂಗಳಿಂದ ಸಂಬಳ ಆಗಿಲ್ಲ, ಇದು 4ನೇ ತಿಂಗಳು ರನ್ನಿಂಗ್ ಅನ್ನುವಂತ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ನಿರಂತರವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲಾ ಕಾರ್ಮಿಕರು ಕೂಡ ನಮಗೆ ಸಂಬಳ ಆಗಬೇಕು ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಧಿಕಾರಿ ವರ್ಗದವರು ಕೂಡ ನಿರಂತರವಾಗಿ ಮಾತುಕತೆಗಳನ್ನ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಯಾವುದೇ ಮಾತುಕತೆಗಳಿಗೆ ಇವರು ಸಮಾಧಾನ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಯಾವುದೇ ಮಾತುಗಳಿಗೆ ಸಮಾಧಾನ ಆಗ್ತಿಲ್ಲ. ಮಾತುಕತೆಗಳನ್ನ ಕೇಳಿಕೊಂಡು ಸುಮ್ಮನಿರುವವರು ನಾವಲ್ಲ, ನಾವು ಯಾವುದೇ ಕಾರಣ ಕೆಲಸವನ್ನ ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಅನ್ನುವಂತ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ DPJ ಕಾರ್ಮಿಕರು ಇದೀಗ ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನ ನಡೆಸ್ತಾ ಇರುವಂತ ರೀತಿಯನ್ನು ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈಗ ನೋಡ್ತಾ ಇದ್ರಿ. ನಿರಂತರವಾಗಿ ಕಳೆದ 2 ತಿಂಗಳಿಂದ ಈ ಹಿಂದೆಯೂ ಕೂಡ ಇವರು ಪ್ರತಿಭಟನೆ ನಡೆಸಿದ್ರು. ಇಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಮಟ್ಟಿನ ಗಲಾಟೆಯ ರೂಪದಲ್ಲಿ ವಾತಾವರಣಗಳು ನಿರ್ಮಾಣ ಆಗಿತ್ತು. ಆದರೆ ಅದರಿಂದಾಗಿ ತೊಂದರೆಗಳಾಗಿತ್ತು. ಆದ್ರೆ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಮಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಮಾತುಕತೆಗಳಾಯ್ತು. ದೊಡ್ಡ ಮಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಅವರ ಅಧಿಕಾರಿ ವರ್ಗದವರು ಬಂದು ಮಾತುಕತೆಯನ್ನು ನಡೆಸಿದ್ರು. ಆದರೆ ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ಇಲ್ಲಿ ಸಮಸ್ಯೆ ಬಗೆಹರಿಯೋದಿಲ್ಲ ಅನ್ನುವಂತ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಮತ್ತೆ ಅವರು ಪ್ರತಿಭಟನೆಗೆ ಇಳಿದಿರುವಂತದ್ದು. ಈಗ DPJ ಕಂಪನಿಯೇ ಇಲ್ಲಿಂದ ಎತ್ತಂಗಡಿ ಆಗ್ತದೆ, ಇಲ್ಲಿಂದ ಹೋಗ್ತದೆ ಅನ್ನುವಂತಹ ಲೆಕ್ಕಾಚಾರವೂ ಕೂಡ ಸಾರ್ವಜನಿಕರಲ್ಲಿ ಮೂಡುವಂತೆ ರಕ್ಷಿಶ್ವರಾಮ್ ಅವರ ಹೇಳಿಕೆ ಕಾರಣ ಆಗಿದೆ. ಯಾಕೆಂತಂದ್ರೆ ಇನ್ನು ಕೆಲವೇ ಗಂಟೆಗಳಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿಂದ DPJ ಕಂಪನಿಯೇ ಎತ್ತಂಗಡಿ ಆಗ್ತಾರೆ ಅನ್ನುವಂತ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವರು ಮಾತನಾಡಿದ ಇವತ್ತು ಬಹಳ ಒಂದು ಸಂಶಯಕ್ಕೆ ಕಾರಣ ಆಗಿದೆ. ಮತ್ತೊಂದು ಕಡೆಯಿಂದ ಈ ಕಾರ್ಮಿಕರಿಗೆ ಸಂಬಳವನ್ನ ಕೊಡದೇ ಇರುವಂತದ್ದು ಕೂಡ ಅಚ್ಚರಿಗೆ ಕಾರಣ ಆಗಿದೆ. ಒಂದಲ್ಲ ಎರಡಲ್ಲ 3 ತಿಂಗಳಿಂದ ಕಾರ್ಮಿಕರಿಗೆ ಯಾವುದೇ ಸಂಬಳವನ್ನ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನೋಡು ಅವ್ರ ಹತ್ರ ಮಾತಾಡಿಸುವ. मैं DPJ का एम्प्लॉय हूँ, दिसंबर से मैं यहाँ पे हूँ। आज 8 महीना हो गया सर। और हम लोग काफी मेहनत से काम किए हैं। और अभी हम लोगों का ऐसा सिचुएशन आया है सर कि 4 मंथ हो गया, हम लोगों का पेमेंट नहीं दिया। 3 मंथ नहीं दिया, चौथा मंथ लगा हुआ है। और हम लोगों को डेट पे डेट दे रहे हैं। और दूसरी बात सर, हम लोग इतने छोटे एम्प्लॉय हैं कि अपने घर की उतना रिकवरी नहीं कर पा रहे हैं। जो घर की समस्या है, किसी के घर का समस्या है, हमारे भाई बंधु हैं, सभी लोग हैं, सबको इतना प्रॉब्लम है। छोटे छोटे एम्प्लॉय हैं, सबके घर में 20 बच्चे हैं, किसी के घर में बूढ़ी माँ बीमार है, किसी का बाप मर गया, वो घर गया। कैसा सिचुएशन चल रहा है, कोई घर गया उसको भी कुछ नहीं हो पा रहा है। इसलिए हम लोग बहुत परेशान हैं सर। हम आपसे सरकार से हम अनुरोध करते हैं सर कि हम लोगों का समस्या सुना जाए और हम लोगों का पेमेंट रिलीज करा जाए, जिससे हम लोगों का परिवार का समस्या का समाधान हो सके। और हमारी DPJ कंपनी बहुत अच्छी कंपनी है, मैं इसके बारे में कुछ नहीं कह सकता। लेकिन अभी 4 महीने से हम लोग के साथ इतना प्रॉब्लम हुआ कि दूसरे साइट पे पेमेंट हो जा रहा है, बट इस साइट पे हम लोगों का पेमेंट देने में बहुत प्रॉब्लम हो रही। अभी तक कोई पेमेंट नहीं आया, 4 मंथ हो गया और हम लोग बहुत परेशान हैं। कोई घर रूम लेकर रह रहा है, उसको किराया नहीं देने के लिए। छोटे छोटे बच्चे हैं, बीमार पड़ रहे हैं। बोलो तो हाँ ठीक है, बहुत अच्छी डीपी जल कंपनी है। 4 महीने से ड्यूटी कर रहे हैं, यहाँ पेमेंट मिलने पे नहीं है। यहाँ पे 20,000 सैलरी के नीचे सैलरी हुई है, ठीक है ना, भीड़ हटा दिया गया। लेकिन हमसे ऊपर भी कोई है, उनका भी बाल बच्चा है, ठीक है ना। अपन अकेला नहीं चाहते, हम दिया है, ड्राइवर ऑपरेटर का सैलरी दिया है। लेकिन जो भी है, ये लोग इंजीनियर जो भी है, सुपरवाइजर, इनको सैलरी नहीं मिला 4 मंथ, ये चौथा महीना चल रहा है। क्या कर सकते हैं? आपको इतना सेविंग दें, आप एक क्या हो, आप मीडिया हो ना, फोटोग्राफर हो ना, आपको 4 मंथ के जगह में 1 मंथ का सैलरी देंगे, अपना घर चला सकते हो? नहीं चला। फिर इसके आगे बात क्या हुआ, ये रिकॉर्डिंग क्या हुआ? हमें हमारा पेमेंट चाहिए ना। हम यहाँ किसी को मारने आए हैं, ना तो झगड़ा करने आए, ना तो स्ट्राइक करने आए। सिर्फ हमारा सैलरी चाहिए। नहीं है कंपनी के बस का तो सब ड्राइवर ऑपरेटर का फाइनल कर दे। अगर कोई बंदा यहाँ रुक गया तो फिर उसके बाद कोई बात ही नहीं।
मैं गारंटी ले लूं, हैं? कोई नहीं रुकेगा। सर हम लोग का 3 महीना का सैलरी बाकी है सर, चौथा मंथ चल रहा है, अभी तक सैलरी नहीं मिला। आज कल 15 दिन से हो रहा है सर, अभी तक सैलरी नहीं मिला। कोई साहब अब उस पे वो रिस्पॉन्स नहीं ले रहे हैं कि कल मिल जाएगा या परसों मिलेगा सर। डेली यही कह रहे हैं कल मिलेगा परसों मिलेगा, 15 दिन से सर यही साहब लोग कह रहे हैं, कोई रिस्पॉन्सिबिलिटी नहीं ले रहे हैं साहब लोग। यहाँ दत्ता साहब की पहचान से आए थे, पहचान क्या करेगी? पहचान लेके खाएंगे, आपका हमारा अच्छा बनता है तो हम आपके घर जाके खाना खा सकते हैं, हैं? हम आपके घर खाना खा सकते हैं क्या? नहीं खा सकते। दत्ता साहब के पहचान से आए थे, क्या करेंगे? हैं? दत्ता साहब की पहचान से आए थे, यहाँ हम किसी को नहीं पहचानते, कौन अकाउंटेंट है, कौन यहाँ पीएम है, कोई मतलब नहीं। ओनली P&M इंचार्ज दत्ता साहब, जिसके साथ में हम लोग गाड़ी, रोलर, ग्रेडर जो भी है चलाते थे, उसकी पहचान से यहाँ आए। यहाँ कौन है, किसी को नहीं पहचानते। ಓಕೆ ಒಬ್ರು ಕನ್ನಡದವರು ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ನಮಸ್ತೆ सबसे बड़ा रीजन ये है। ನಮಸ್ತೆ. ನಮಸ್ತೆ, ಏನ್ ಹೆಸರು? ನನ್ನ ಹೆಸರು ವಿಠಲ್ ಅಂತ. ಎಲ್ಲಿ ಅವ್ರು? ನಮ್ದು ಬೆಳಗಾಂ ಡಿಸ್ಟಿಕ್. ಹೇಳಿ ಏನಾಯ್ತು? ಇವಾಗ ಮೂರು ತಿಂಗಳಿಂದ ಪೇಮೆಂಟ್ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ. 3-4 ತಿಂಗಳು. ಇವತ್ತು 4ನೇ ತಿಂಗಳು ಚಾಲು ಆಗಿದೆ. ಆದ್ರೆ ಪೇಮೆಂಟ್ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ. ಯಾರಿಗೆ 25,000ಕ್ಕಿಂತ ಕೆಳಗಿನವರಿಗೆ ಏನಾದ್ರು ಪೇಮೆಂಟ್ ಹಾಕಿದಾರಾ? 25,000ಕ್ಕಿಂತ ಕೆಳಗಿನವ್ರಿಗೆ ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ಎಷ್ಟು ತಿಂಗಳು? ಅದು 2 ತಿಂಗಳದ್ದು ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ನಿಮಗೆ ಎಷ್ಟು ತಿಂಗಳದು? ನಮ್ದು 2 ತಿಂಗಳು ಬಂದಿದೆ. ಅವ್ರು ಇನ್ನೂ 1 ತಿಂಗಳು ಉಳಿದಿದೆ ನಮ್ದು. ಉಳಿದಿದೆ. ಹಾ, ಓಕೆ. ಅದು ಈಗ ನಮ್ಕಿಂತ ಮೇಲಿದ್ದವ್ರದ್ದು ಅವ್ರಿಗೆ ಸ್ಯಾಲ್ರಿ ಬಂದಿಲ್ಲಲ್ಲ, ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಇದನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ, ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಹಾ, ಈಗ ಒಂದು 4 ತಿಂಗಳು, ಇದು 4ನೇ ತಿಂಗಳು ರನ್ನಿಂಗ್. 4ನೇ ತಿಂಗಳು ರನ್ನಿಂಗ್ ಇದೆ. ಓಕೆ, ನೀವೇನ್ ಮಾಡೋದು ಕೆಲಸ? ನಾವು ಡ್ರೈವಿಂಗ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಡ್ರೈವಿಂಗ್. ಹಾ, ಈಗ ಇಲ್ಲಿ ಯಾರಿಲ್ಲ, ನೀವು ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡೋರು ಯಾರು? ಪ್ರತಿಭಟನೆ ನಾವು ವರ್ಕರ್ಸೇ ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ ಎಲ್ಲ. ಎಲ್ಲ ವರ್ಕರ್ಸ್. ಯಾವ ವರ್ಕರ್ಸ್ ಇದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ? ಇದರಲ್ಲಿ ಇಂಜಿನಿಯರ್ ಇದ್ದಾರೆ, ಮುಂದೆ ಗೇಲ್ಡರ್ ಆಪರೇಟರ್, ವರ್ಕರ್ ಇದ್ದಾರೆ, ಮುಂದೆ ನಾವು ಡ್ರೈವರ್ಗಳು ಇದ್ದಾರೆ, ರೂಲರ್ ಆಪರೇಟರ್ ಇದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲರೂ ಇದ್ದಾರೆ ಇದರಲ್ಲಿ. ಗೇಲ್ಡರ್ ಆಪರೇಟರ್ ಎಲ್ಲರೂ ಇದ್ದಾರೆ ಇದರಲ್ಲಿ. ಎಲ್ಲರೂ ಇದ್ದಾರೆ. ಹಾ, ಎಲ್ಲರೂ ಇದ್ದಾರೆ. ಇಂಜಿನಿಯರ್ ಅಂತ ಹಿಡಿದು ಎಲ್ಲರೂ ಇದ್ದಾರೆ ಇದರಲ್ಲಿ. ಓಕೆ. अभी हम लोग लेबर कोर्ट भी जा रहे हैं. ಇವಾಗ ಲೇಬರ್ ಕೋರ್ಟಿಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೀವಿ. लेबर कोर्ट जाने से क्या फायदा है? लेबर कोर्ट जाने से क्या फायदा है? 4 मंथ, 6 मंथ, 1 साल बाद सैलरी मिलेगा, उस सैलरी का हम लोग क्या करेंगे बोलो? बच्चे आज भूखे मर रहे हैं, खाना उनको परसों दिया जाएगा। बच्चे आज भूखे मरे, आज चाहिए। आप मेरे, मैं लेबर कोर्ट में जाता हूँ, मेरी सर मीडिया, मेरा बच्चा आज भूखा है, मैं उसको 3 मंथ लेटर मतलब खाना देता हूँ, तो उसमें क्या फायदा है? वो तो मर ही जाएगा ना। लो बात करो, ले 3 मंथ। ಈಗ ಅವ್ರು ಕೇಳ್ತಾರಂತದ್ದು, ಕಾನೂನು ಅಥವಾ ಲೇಬರ್ ಕೋರ್ಟ್ ಅಂತ ಹೋದ್ರೆ ನನ್ನ ಈಗಿರುವಂತಹ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಏನ್ ಗತಿ ಅಂತಲ್ವಾ? ಹಾ, ಈಗ ಇರುವಂತ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಏನಂತ ಅದೇ ಪ್ರಶ್ನೆ ನಾವು ಕೇಳ್ತಾ ಇರೋದು. ಅದನ್ನೇ ಕೇಳ್ತಾ ಇರೋದು ನಾವು. ಈಗ ಏನ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಅಧಿಕಾರಿ ವರ್ಗ? ನೀವು ಯಾರ ಹತ್ರ, ಇಲ್ಲಿ ಯಾರ ಹತ್ರ ಕೇಳೋದು? ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ವರ್ಗದವರು ಇದ್ದಾರೆ, ಮೇಲಿನ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಇದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ. ಅವ್ರಿಗೆ ಏನಂತ ಕೇಳ್ತಿದ್ರಿ? ಸ್ಯಾಲ್ರಿ ಇದು ಯಾವಾಗ ಬರುತ್ತೆ, ಏನ್ ಬರುತ್ತೆ ಅಂತ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಆಯ್ತು, ನಿಮಗೆ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ಅಷ್ಟೇ. ಅಷ್ಟೇ. ಈ ಕಡೆ ನೌಕರರು ಪ್ರತಿಭಟನೆ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ರೆ, ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಅಧಿಕಾರಿ ವರ್ಗವು ಕೂಡ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಂತಹ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನ ಬಗೆಹರಿಸಲಾಗದೆ ಕೈ ಚೆಲ್ಲಿ ಕುಳಿತಿರುವಂತದ್ದು. ಅವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರೂ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ನಾವು ದತ್ತಾ ಸಾಹಬ್ ಹತ್ರ ಕೇಳಬೇಕು ಅನ್ನುವಂಥದ್ದು. ದತ್ತಾ ಸಾಹಬ್ ಅಂದ್ರೆ ಯಾರು? ಇವರು ಯಾಕೆಂತಂದ್ರೆ ಇವ್ರು ಇಲ್ಲಿ ನಿರ್ವಹಣೆಯನ್ನ ಮಾಡುವವರು, ಇವ್ರ ಹತ್ರ ಮಾತನಾಡಿಸ್ಬೇಕು. ಕ್ಯಾ ಚಲ್ ರहा है सर? थोड़ा पेमेंट लेट हुआ है, 2-3 महीने से लेट, अभी स्टाफ का पेमेंट नहीं मिला है। कंपनी का आर्थिक स्थिति जो डाउन है, फाइनेंशियल अभी नहीं है, इसीलिए हुआ है। फर्स्ट टाइम हुआ, इसके बाद नहीं हुआ, क्योंकि मैं भी कंपनी में 16 साल से काम कर रहा हूँ, फर्स्ट टाइम नहीं। लेकिन ये सिचुएशन हुआ है तो नहीं दे पा रही कंपनी, अभी धीरे धीरे देगा। समस्या तो एम्प्लॉय की भी है, हम भी समझ रहे हैं उनकी समस्या है, घर का समस्या है, परिवार का 3-3 हज़ार किलोमीटर से आए, लेकिन वो सिचुएशन ऐसी आ गई कि क्या करें। उनके साथ हमारा पेमेंट नहीं है ना, ನಿಮ್ದು ಆಗ್ಲಿ, नहीं हमारा भी नहीं है, उनका भी नहीं है, हमारा भी नहीं है पेमेंट। लेकिन क्या करेगा अभी, उसके लिए जो थोड़ा सा फाइनेंशियल स्थिति सुधर जाएगी। अभी लगा है 15 अगस्त तक की दे रहे हैं ना तो सर, 15 अगस्त तक का 2 महीने का पेमेंट दे रहे, फिर सितंबर फर्स्ट वीक में उसका जुलाई का भी दे देगा। ಇಲ್ಲಿ HR ಇದ್ದಾರೆ, ಕಮಲೇಶ್ ಅಲ್ಲ? ಎಸ್, ಕ್ಯಾ ಚಲ್ रहा है? बस वही सैलरी ये ड्यू सर अमाउंट वो भी क्लियर करेंगे सर, इस मंथ कर लेंगे। बाकी जुलाई की बची तो सितंबर में होगी सर। टोटली हाउ मेनी एम्प्लॉइज? अभी 200 200 को नहीं वो ऐसा नहीं है। 25 तक सैलरी हो चुकी है, मई एंड जून 25 तक जिसकी सैलरी थी हो गई है। 25 के अबव का सैलरी थोड़ा सा है, लेकिन इस वीक में है, प्रयास कर रहे हैं कि हो जाए, मतलब होना ही है, होना था पिछले वीक में, लेकिन थोड़ा सा फंड नहीं है कहीं से आया। अभी फंड हम लोगों का आने वाला है, उसमें 25 के अबव कितना नंबर?
100 से नीचे होगा। 100 से हाँ 57 ऐसा कुछ। 57। ओके 25 को पीछे कितना? 100 हाँ 100 मेंबर्स, टोटल 100 मेंबर्स 100 3 मंथ से। हाँ 25 के पीछे 1 मंथ बैलेंस है ना? हाँ 1 मंथ बैलेंस है जुलाई। और बाकी 25 से अब का है वो भी दिस वीक में कंप्लीट कर देंगे उसको। ओके क्या कंपनी का ओपिनियन क्या है? कंपनी भी यही बोल रही है। कंपनी का ओपिनियन तो आपको मैं बता रहा हूँ सर। कंपनी का चेयरमैन है, VP वगैरह हैं, जो बात हुई आज हम लोगों की। आपका सैलरी नहीं हुआ है, मेरा भी नहीं हुआ है अभी तक। कितना मंथ से? वही मई तक नहीं हुआ है, 3 मंथ्स ड्यू है। 3 months due. हाँ ಒಂದು ಕಡೆ ಕಾರ್ಮಿಕರು ಕೂಗ್ತಾ ಇದಾರೆ ನಮಗೆ ಸಂಬಳ ಆಗಬೇಕು ಅಂತ, ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಅಧಿಕಾರಿ ವರ್ಗವು ಕೂಡ ಕೈ ಚೆಲ್ಲಿ ಕುಳಿತಿದೆ. ಅವರು ಕೂಡ ಹೇಳ್ತಾ ಇದಾರೆ ನಮಗೂ ಆಗ್ಲಿಲ್ಲ ಸರ್ ಅನ್ನುವಂಥದ್ದು. ಇದು ಒಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಅಸಹಾಯಕತೆಯ ತುತ್ತ ತುದಿಗೆ ಹೋಗಿರುವಂತಹ ಸಂದರ್ಭ ಅಂತ ಅನ್ಸ್ಬೋದು. DP ಜೈನ್ ಕಂಪನಿಯವರು ಏನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದಾರೆ, ಯಾಕೆ ಸಂಬಳ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಅನ್ನುವಂಥದ್ದು. ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಅವರು ಫೈನಾನ್ಷಿಯಲ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಅವರ ದತ್ತಾ ಸಾಬ್ ಹೇಳ್ತಾ ಇದಾರೆ. ಆದರೆ ಇದನ್ನೆಲ್ಲ ಕೇಳೋದಕ್ಕೆ ಇವ್ರಿಗೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಯಾವುದು ಲೇಬರ್ ಕೋರ್ಟ್, ಕಾರ್ಮಿಕರ ಕೋರ್ಟ್ ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಹೋಗಬಹುದು, ಆದ್ರೆ ಹೋಗುವಂತದ್ದಲ್ಲ. ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ 3 ತಿಂಗಳಿಂದ ಊಟ ತಿಂಡಿ ಇಲ್ಲ. ಆ 3 ತಿಂಗಳಿಂದ ಊಟ ತಿಂಡಿ ಇಲ್ಲದೆ ಇರುವಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೋರ್ಟ್ಗೆ ಹೋಗಿ ನಾವೇನ್ ಮಾಡೋದು ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಅವರವರ ನಡುವೆಯೂ ಕೂಡ ಚರ್ಚೆ ಆಗ್ತಿದೆ. ಈ ಸಮಸ್ಯೆ ಯಾವಾಗ ಬಗೆಹರಿಯುತ್ತೆ ಕಾದು ನೋಡಬೇಕು. ಪಂಚೆಸ್ಕೆ ಚಾರ್ಮಾಡಿ ಜೊತೆಗೆ ದಾಮೋದರ ದೊಂಡಲೆ ರೇಷ್ಮೆ ರೋಡ್ ನೀರಲ್ಲಿರುವಂತಹ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ನ ಆ ಒಂದು ಪ್ಲಾಂಟಿನ ಒಳಗಡೆಯಿಂದ ಈ ವರದಿಯನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾವೆ.